Purusam Kurvayum Se Purusham Jagade Suvera Vasatva Girishachavanamasi Edana Sarva Yakshmagam Sumanasada Adhyavacha Rekavradama Daivya Vishaga Ainusya Sarva Mayam Sarva Ashya Pranya Asavyastamra Arunatavabhya Sumangala Ejayamagam Buddhavito Vikshusita Sahasra Shavaisham Yerayamahe Asavyavasapati Nilagriva Vilahina Udainam Gopa Dushanna Dushanna Dharya Udainam Vishma Bhutan Sarvishkaya Munayadana Adhaye Satvano Hamtebhyam Garam Namaha Ramancharanvana Subayoratri Orjam Yasyate Astaishavat Paramato Bhavavam Nishirya Shalyana Magana Suva Sumana Bhava Vidyandana Kavartino Vishallavana Magmuta Aneshanna Sheshana Varasya Nishangadihi Yate Heturme Ushtamahaste Bhavote Danaha Ayasman Vishwadayakshmaya Paripuja Namaste Astvaya Tataya Vishnave Udabhyam Tate Namo Bahubhyam Tavadan Rananang Grandira Sarudhrava Vishantakaha Tenannena Pyayasva Namo Rudraya Vishnave Vricharme Pahe Andar Gatiga Japandi Mama Apamachyo Doshorasaha Tasya Bhajiteraha Usatirva Matraha Tasmataranga Mama Vaha Yasekshajai Janmadham Apo Janita Janaham అమ్మా ఈ లైన్ కొద్ది వెనక్కి జరగండి అమ్మా ఇంకా కొద్ది వెనక్కి జరగండి జరగండి తల్లి అస్టూల్ తీసేయండి అమ్మా అమ్మా అక్కడ కొంచెం మధ్యలో లైన్ వదలండి అమ్మా జరగమ్మా బృహస్పతి ప్రసూత స్థానముంచంతకం హసః పరివార సమేత శ్రీ వెచ్చంగిరావం శరవేశ్వర కాలభైరవ దేవతాభ్యో నమో నమః ఫలోదక స్నానం సమర్పయామి నమో నమః తర్వాత సర్వేశ్వర దేవతానికి Sri Kalabhairava Devataభ్యో నమో నమః ఇక్షుకండరసమర్పయామి నమో నమః ఓం నమో భగవతే రుద్రాయ పరమేశ్వర దేవతాను అది మీరు కానివ్వండి స్వామి మీరు కానివ్వండి ఇలా వచ్చేయండి స్వామి Sayunam Padaye Namo Namo Nicherave Parichararanyanam Padaye Namo Namo Sukhavidyavannam Ishtudanam Padaye Namo Namo Samadhyanaktanchara Prakritanam Padaye Namo Namo Vishnishine Gichara Kulunjanam Padaye Namo Namo Harikeshe Pashunam Padaye Namo Namo Namasasminjaraye to Shrimati Patine Namo Namo Bablushaya Vyadiniya Vyadinina Padaye Namo Namo Harikeshe Pushitaram Pushtaram Padaye Namo Namo Bhavasya Hetaidikanam Padaye Namo Namo Rudraya Tavadane Kshetranam Padaye Namo Namo Sutaya Antyanam Mananam Padaye Namo Shiyede Brahmanasya Makamasid Mahorajanyakruda Oro Tadaskya Yadvaishya Padhyagam Shodro Jayada Chandramamana Sojata Chakso Suryo Jayada Mukhalindrasya Agnisya Pranao Samartatam Padhyam Bhomirdisa Sotrato Nalokarati Nanya Pandhayanaya Vidyate Stani Dharmani Pradhamanyasam Teharakam Mahimanasya Jante Yatra Purve Sadhya Santi Deva Narayanaya Vidmahi Vasudevaya Dhimahi Om Hiranyavarnam Harinim Kamanim Ashwapurvam Radhamadhyam Astinatha Prabodhinim Kamso Asmidam Venikjarmana Kamso Asmidam Hiranya Prakaram Mardram Jalantim Tuttam Tarpayantim Yasya Bhavyo Utamruvatva Sheshana Enannena Tirohati Etavanasya Mahiman Adojaya Vushabhurushaha Padosya Vishwabhutani Tripadaskya Mratam Dive Tripadordhavdai Purushaha Padosya Bhavat Punaha Tato Vishwam Yakrami Tasmaat Virarjayita
विराजो अधिपूरुषः सजातोच्चरिच्यताम् तस्यात् भूमिमनोहरः यत्पुरुषेण हविषा देवायज्ञमतन्वता वसन्तोऽस्यासीदाज्यो ग्रीष्मैर्भः शरद्भिः समिधकृताः देवाय जग्नन्दन्मानाम् अबध्नं पुरुषं वशो अयज्ञं वरेषि प्रोक्षन्न पुरुषं ध्यानमग्रतः तेन देवा अयजन्ता ताभ्यानुशयस्य ये तस्माद् यज्ञः सर्वदा अशोकस्तागश्चक्रे वायुव्यानो नमाव्यादेभ्यो वीर्यद्दिभ्यश्च वो नमो नमः गणाभ्यः संग्रहीतुभ्यश्च वो नमो नमः वृक्षेभ्यो वृक्षपतिभ्यश्च वो नमो नमः रातेभ्यो रातपतिभ्यश्च वो नमो नमः गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमः विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमः महाभ्यः क्षुल्लकेभ्यश्च वो नमो नमः रथेभ्यो रथपतिभ्यश्च वो नमो नमः रथेभ्यो रथपतिभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यः सेनानीभ्यश्च वो नमो शत्रुभ्यः संग्रहीतुभ्यश्च वो नमो नमस्तक्षभ्यो तथकारेभ्यश्च वो नमो नमो कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमो पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमो यशुगुरुधन्वत्कृभ्यश्च वो नमो नमो भूयाभ्यः स्विनीभ्यश्च वो नमो सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमः नमो वर्धताम् मम सह कुटुंबानां रक्षन्तु सदाशिवों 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 ओम कविकुंचस्मै त्रयोविंशस्मै पंचविंशस्मै सप्तविंशस्मै नवविंशस्मै चतुर्विंशस्मै त्रयस्मै चतुरस्मै अष्टौस्मै द्वादशमै षोडशमै विंशस्मै चतुर्विंशस्मै अष्टादशद्वादशाय धात्रिंशस्मै चतुर्विंशस्मै चतुर्विंशस्मै चतुर्चत्वारिंशा अष्टादशपारिंशा राजश्चा पदवश्चा चतुर्दश्चा नवश्च मूर्ध्या संख्याश्चा यान्त्यान्तश्चा भवनश्च भवनाधिपतश्चाम् इडादेवः मनोयज्ञने सर्वदेवा सूक्त पृथ्वीपदार्भां मयं जनिष्ये मदयनिष्यामि ओम भूतनाथाय नमः ओम भूतात्मने नमः ओम भूतभावनाय नमः ओम क्षेत्रज्ञाय नमः ओम क्षेत्रपालकाय नमः ओम क्षेत्रधाय नमः ओम क्षत्रियाय नमः ओम विराजाय नमः ओम श्मशानवासिने नमो नमः ओम हंसासिने नमः ओम सर्वराशिने नमो नमः ओम पुरान्तकाय नमः ओम रक्तपानाय नमः ओम प्राणवाय नमः ओम सिद्धाय नमः
महात्मज्ञाय नमः हरिपदाय नमः कालाय नमः ओम फलप्रकारणाय नमः ओम दुर्गाय नमः कृष्णभूतनिवेशिताय नमः ओम कामिने नमः कालानिधये नमः ओम कान्ताय नमः ओम कमनीविद्वेषिन्ये नमः नमे नमः ओम सर्वसिद्धिप्रदाय नमः श्रीकालभैरवाय नमः ओम भूतनाथाय नमः ओम भूतात्मने नमः
सर्वेभ्यो हिकेशो पृथ्वीमनो हे अंतरिक्षे दिविधे सर्वेभ्यो नमो नमः कालभैरव भगवान् ओम यावलनीर्यावला पुष्पाया आश्च पुष्पणीः बृहस्पतिप्रसूता काममञ्चन्तकुम्भकः कालकालाय विद्महे कालातीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयात् सर्वदोषपरिहारार्थं पुष्पाण्डहारतिं समर्पयामि कालभैरव भगवान् के सर्वदुष्टदोषपरिहारार्थं ओम नारिकेलहारतिं समर्पयामि ओम यावलनीर्या अबला पुष्पाया आश्च पुष्पणीः बृहस्पतिप्रसूता काममञ्चन्तकुम्भकः ओम यः धनवशास्त्रे पुरुषः सहस्राक्षसहस्रमान् सभोविन्विष्मदा पुष्पाज्ञविष्णुनाथम् कालकालाय विद्महे कालातीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयात् सर्वदेशनेत्रदोषपरिहारार्थं सर्वदुष्टदोषपरिहारार्थं नारिकेलहारतिं समर्पयामि बोलो कालभैरव भगवान् ओम धन्यवाद क्रमदापो नंदनाति हरियोगानेति एकदा ब्रह्मणमुपहरते एकदैवेदमानो युष्टेजो नाति मानो हिंसे जातवेदो कामस्कम्भुजं जगद अभिप्रदाग्निः श्रियम परिपाधयाम् कालभैरवस्वामी देवता प्रीत्यर्थ गम्भीरहारतिं समर्पयामि ओम जातवेदसे सोमपरादीयतो निदः दिवेनः कनपरिषदति दुर्गानि विश्वानादेव सिन्नं दुर्गादियग्निः तामग्निवर्णां प्रपदाद्विलन्तीं मयोचिनीं कर्मबले दुदुष्टां दुर्गां देवीको शरणमहं प्रपद्ये सुतारासितरसे नमः గట్టిగా చప్పట్లు కొట్టండమ్మా Maata